जय श्री कृष्णा, राधे राधे, राधे राधे। चैनल को लाइक और सब्सक्राइब जरूर करजो। 12 ही महीना री आपने कहानियां मिली जाई नत नवी, उजमण वारी, दूजू हर प्रकार री मिली जागा। एक नगर में एक बूढ़ी बाई रेवे, उणा रे कोई खावा रो वे कोई नी है, ने उणे ने तो पुत्र वे, ने बेटी वेवे, ने पुत्रिया वे है, बाई वे एकला वेवे, जदी जंगल में लकड़ी लावे है, अन वेंचे, उणा रो गुजारो वे है, न रोज गजानन जी, गजानन जी रो नाम ले, गजानन जी समरती रेवे, रोज लकड़ी लावे वेंचे न उणो गुजारो चाले, गजानन जी, गजानन जी करे। एक दन गजानन जी बाप जी क्यो, क्यों नी बे अणा बाई रो परचो लेवा। जदी जंगल में लकड़ी काटे न वेंची न आवे, अन ए जो चूहो है, गजानन जी रो मूसक बणी गया गजानन जी, अन आड़ा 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 पड़े अधमारे वेई, अन वे बाई तो अठी टिनका काटे, अठी टिनका काटे तो मूसक आड़े आड़े आवे चूहो, गजानन जी रो रूप करी काढ़ियो। अबे वणी बाई तो देखी न पूगी है, जो लेई लीधो है, अन वो चूहा ने, अने घरे लेन आई गया है, वणा रुई रा पेर में रुपा रो रखी दीधो है, अन वणा सेवा पूजा करवा लागा है, लागा है, वणा दूध रोटी मसरी न खवावे, कई कई खवावे, अन वणी मोह जार में फसी गई है बाई तो कदीक जावे जंगल में लकड़ी लेन आवे, वेंची न आवे, वणा रो गुजारो वे जावे। यूं करता लगा है, आज अबे नरे दन वे गया, वणी मोह में गांव वाला ने धीरे धीरे मोहल्ला वाला ने सबने पतो पड़ी गयो, ओहो, ये तो चूहा ने पालवा लगी ने वणी कई कीधो, मूसक नाम राखी काढ़ियो चूहा रो, मूसक नाम राखी, अन चूहा ने जो बढ़िया पालवा लागी है, सब देखवा लगा। जद एक देश आने नगर में जो राजा रा लड़का रो ब्याव वेई रो सेठ रा घर रो, तो सब रे नगरी में एक एक नोतो दीधो, हर घर में एक बारात में आवेगा। जद पाड़ोसी देखी ने बोले, काओ बाई, थाणा घर में बारात में कुण आई रा? ओ बाई, मने तो लकड़ी लाई, अन वेंचणी पड़े ने मारो गुजारो करूं, अन मारा मूसक ने लेई जावो। जद पाड़ोसणिया मुंडो देखवा लागी, मूसक ने आपा ली जावा। पछे के ई बाई बेटा रे नहीं मूसक ने पाली रा, तो आपा तो एक दन आपा ही मूसक ने ली जाई सका बारात में। जद मूसक ने लारे लेई लीधो बारातिया में, अन सेठ री बारात निकली गई है। पहला पैदल पैदल जाता, बैलगाड़िया में जाता, नदी आड़ी पड़ती। जब विश्राम लीधो, सब बाराती हांपड़वा लगा है। अन अठी लड़की रो मेल नजरे आई रो, हामे झरोखा मूं लड़की देखी री, चूहो है जो एकाड़ी जाइन हांपड़ी रो। झट वणी तो मूसक रो वणी रूप देखी काढ़ियो वणी छोरी। अन पाछी बारात संगारी काढ़ी है, बारात संगारी काढ़ी है, गया है। तो अबे जो बारात ने वांदी है, माँ बाप सब कीधो, तिलक तिलक तोरण वांदियो है। अन पनावा री वेंट वी, बामण के विधि वेगी, कन्या ने लावो। अबे कन्या ने बुलावा जा, तो कन्या तो आवे कोई नी है, के मूं तो नी आऊं, मारे शादी नी करनी। जी जा जी, वटे उबा रही जा। पछे मात पिता उठावीन के, ओहो, लड़की नी आई री, वर वधु ने लावो, वर वधु ने लावो, ब्राह्मण हाको करे। जद लड़की तो माँ बाप गया, तो माँ बाप ने के, मूं शादी करूं नी, ए बेटा, आ नगरी रो सेठ है, अन लड़को अतरो स्मार्ट है, कई बात है जो आप नटी रहा हो, कई नी, के नी, मूं तो मारे बराती लारे एक मूसक आयो है, वंडा लारे शादी करूंगा। के बेटा, यूं कई नगरी में हंसी वतावे, आप रे राजा रे कंवर में कई कमी है, आप तो राजा लारे शादी करो। के नी, मूं शादी करूंगा तो मूसक लारे करूंगा, दूजी करूंगा कोई नी। पछे माँ बाप के वा भाग में अणारो लिख्यो लको, झट बराती ने आईन क्यो है कि मारी बेटी तो आप शादी करनी चावे नी, माई शर्मिंदा हा। हाथ जोड़ीन माँ बाप, देखो कोई बराती ने पाछी फेरेगा, तू तू मैं मैं वे गई जी, तू तू मैं मैं करीन, बरात तो पाछी निकली गई है, अन चूवा लारे है जो बस शादी करई दीदी है। माँ बाप भी अफसोस वी गया, कई करां नी, कन्या रा भाग में ही चूवो लिख्यो लको, मूसक लारे शादी करे काढ़ी, बराती पाछी आई गई, डोकरी पूगी, जो क्यो का बरात तो पाछी आई गई, मारा मूसक ने नी लाया, कि थारा मूसक ने मां कठू लावां, थारो मूसक तो लाड़ी लेन आई रो पनी, मारा लारे कई मजाक करो, के नी नी, सच में बरात देखो, सेठ रो लड़को ही पाछो आयो, बरात ही पाछी आई, अन मूसक पनी न आवेगा लाड़ी। डोकरी तो नाचवा लागी, मांडना मांडवा लागी, कोरा काढ़वा लागी, आरती सजे काढ़ी। जतरेक में तो चूवो है, जो लाड़ी लेन घरे आई गयो है, लाड़ी लेन घरे आई गयो, डोकरी रा तो भाग खुली गया है। आरती कीधी है, सब कीधो है, वांदीन घर में ले काढ़िया। अबे रेवा लागा है। रेता रेता नरे दन वे गया। अबे लड़की के चूवो तो हांपड़वा गयो है बाथरूम में, अन वणी तो बानू हाकर देई दीदी है, अन माँ ने क्यो, माता माता सासुरी ने, आप या मूसक री खोरी है जो आप जलाई दो। के नी नी, मारा मूसक री खोरी मूं क्यों जलाऊं? ओ सासू माँ, मूं केऊं जो तो करो, करो। क्यों वा लड़की जाणी री है, वणे हांपड़िया जो रूप देखी काढ़ियो झड़ूका मूं, ये तो गजानन जी बापजी है सब, कि अबे माँ ने दर्शन देवावणा पड़े। जठे जो मात हसते पसते ने खोरी ली जाई ने बारने झले दीदी। अबे मुसक हांपड़ी बारने निकले कोई नी, खोरी पेरे तो खोरी है कोई नी। जदी उणी कन्या क्यो, जो दर्शन मने आ बराती वणी ने आया, वठे हांपड़ी रा मने दर्शन दे जी, माता ने दर्शन देणा पड़े। जठे सन्मुख है गजानन जी वणी ने आई गया, छोटी छोटी पिंडिया वाला, मोटी मोटी दूंद वाला, छोटी छोटा हाथ वाला, ऊपरा सा कान वाला, सूंड लटकावता लका गजानन जी आई गया है। डोकरी तो पगां में पड़ी गई, ओहो, मारा घर में साक्षात गजानन जी आया, गजानन जी आया, वंडे भाग खुलिया, बेटा रू आई गई, गजानन जी आई गया, बेटो बणी गयो। गजानन जी बापजी वणी डोकरी ने, निर्धन ने टूटिया जैसा सक्कर झाड़ नहीं टूट जो, वणी कन्या ने दर्शन दीदा, जो वणी कन्या माता ने दर्शन देवाया, जैसा सक्कर झाड़ नहीं टूट जो, वणे आवे तो माने टूट जो। कहाणी रो हुंकारा देई रा वे गजानन जी बापजी। जो राधे राधे चैनल खोले, लाइक सब्सक्राइब करे, खोलते ही राधे राधे चैनल वणा रा भाग खुले, जैसा वणा सबने टूट जो, जो कहाणी के हुंकारा दे सबने। तो जय श्री कृष्णा, राधे राधे। जय श्री कृष्णा। या विष्णु भगवान री कहाणी है। जद ये जो दो भाई बहन वेवे, आ जो भाई री तो शादी वेई जावे, अन बेन कुंवारी वे, मात पिता वे कोई नी है। जदी बेन तो है विष्णु भगवान री अटूट भक्ति करे। आ जदी रोज है जो विष्णु भगवान री कहाणी किस्सा केवे, अन जल चढ़ावे, चढ़ाईदार चढ़ावे, फूल चढ़ावे पीला, अन पूजा करे, अन विष्णु भगवान प्रगट वेवे। आ तो एक चार तो लाडू देवे, अन होना रो एक चांदी रो कटोरो देवे। आ जो चांदी रो कटोरो पेला पुराना पुराना कोटलिया वेता उनमें रखी देवे। अन लाडू है जो मिल माट ने सहेलियां खाई लेवे है। यूं करता लका रोज है जो वा रोज उठी वे है, अन केर रा जड़ में है जो जल चढ़ावे है, अन रोज विष्णु भगवान नु आराधना करे। यूं करता लका रोज है गुरुवार आवे, जणी दन तो वा कई करे, पीला फूल रे चढ़ाईदार लेवे, अन भगवान ने, विष्णु भगवान ने अर्पण करे, अन विष्णु भगवान है जो सन्मुख प्रकट वेवे, चांदी रो कटोरो देवे, अन चार लाडू देवे। आ जो लाडू तो मिल वाट ने सहेलियां खाई लेवे, और चांदी रो कटोरो कोटलिया में रखी दे। एक दन रो समय व्यो, आ तो भोजाई कोटलियो खोलियो है भाभी माँ, कोटलियो देखे तो कोटलियो झकमक झकमक करी रो है। ओ हो, मारी नरंद अटू अतरो धनमाल कटू लाई है। झट दौड़ी दौड़ी पाड़ोसन कोड़े गई, पाड़ोसन माँ, पाड़ोसन माँ हुणो, आज मारी नरंद मोटियार जवान है, अतरो धन कटू लाई, कोटलियो भरियो लको झकमक झकमक करी रो है। जब वणी पाड़ोसन कई क्यो के तारा पति ने केवे के मारो पति तो मारो केणो माने कोई नी है। मु कई केऊं के नी माने केणो तो तू असो करजे, आज भोजन जिमावे जना दाल रो चमचो तो भात में रखजे, न भात रो चमचो दाल में रखजे। जो यो करजे। झट वणी पाड़ोसन कियो, जू रो जू उन पति भोजन जिमवा लागो, दाल रो चमचो भात में, भात रो चमचो दाल में। जदी उन पति कियो कई बावरी वेगी, कई वेंडी वेगी, कई जो यो उल्टो सीधो करी री, के वेंडी तो मु नी वेगी, आपरी बेन वेगी, मोटियार जवान ने देखो चांदी रा कटोरो हूँ आखो कोटलियो झकमक झकमक करी रो, कटू लई री। झट भाई देखियो, आ तो क्या, ओहो, वाकई में सही बात है, अतरो कटू लाई, ए भगवान, मारी बेन माथे अधरा मती धर, मु बात करूंगा। वो बात कई कीधी कोई नी, कहा, हाँ, बात नी करनी, लुगाई कई केवे के हे, आ जो आपरी बेन ने घर वारने काढ़ो, तो मु रेऊं, दूजू रेऊं कोई नी। ए भगवान, मोटियार जवान मारी बेन ने कटे करूं, रात पे और विचार कीधो, कीधो, और दन उगो है, अन बेन ने क्यो, चालो बेन, आपा मामा रे घरे चाला। बेन जाणी री कुण मामा रे घरे जा, कदी बताया कोई नी। झट बेन तो है, आज ले एक वेस निकली गई है। निकलता निकलता प्रभात ही दोई भाई बहन पहला पहर में जाता, पैदल पैदल जाता, जाणे जंगल में छोड़िया हूँगा। जदी ये जाता जाता हेर आई री है, जदी वणी बेन क्यो है, को भाई मने है आज कटे छोटो सो कूड़ो आई जा, तरई आई जा, और केर रो पेड़ वे, मंदरी वे, वटे मने उतारी दीजो अन छोड़ी दीजो। के वाह बेन, जदी थोड़ेक आगे गया, अन पाणी री तरई आई गई है, अन केर रो पेड़ यो, छोटो सो मंदिर यो, वटे बेन ने छोड़ी दीदी है, बेन ने छोड़ी दीदी है। आ छोड़ी वो जावा लागो, मनो मन नी मान्यो, मंदिर पाछे जाइन छुपी गयो है, मंदिर पाछे छुपी गयो है। तो अबे कई करे, विष्णु भगवान रोवती जाई प्रार्थना करी री, अठी वणी तरई मु पाणी लाई, जिसर जिसर जल चढ़ाए नो विष्णु भगवान, सब आपने मालूम, मु कई जाणू कोई नी हूँ। जो यो जो उणी आराधना कीधी है, विष्णु भगवान प्रकट विया है, वो चांदी रो कटोरो दीदो वटे, और वे चार लाडू दीदा है, जो लाडू दीदा रखवा लागी न भाई तो मंदिर पाछो निकली न आयो, पगां में पड़ी गयो है विष्णु भगवान ने, जा पापी दुष्टी, तू कुंवारी कन्या पे तू कणक लगाई रो, बेन पे लुगाई रे चारे लागी। विष्णु भगवान उणी बेन कही कियो मारा भाई ने माफ करो, कई नी है। जदी ये विष्णु भगवान कियो है, कुंवारी कन्या पे कणक मत, सत है जो मारी सेवा पूजा करूं और मूं पसंद वे, चांदी रो कटोरो मूं देऊं, लाडू मूं देऊं। जद है जो ते है, आज बेन ने लेन पाछो रो गयो, डेरी में भोजई ऊभी ले की भाभी, वा तो दौड़ी दौड़ी आई के पाछी लिया के छोड़वा ने गया नी। ए भगवान, मारी बेन ने कई मती के, सत री मारी बेन है, के कई कीधो सो, के ये तो विष्णु भगवान प्रकट वेवे, जो चांदी रो कटोरो दे, चार लाडू दे, मिल बांट ने खा। वा तो पूरी बात तो हुणी कोई नी, दौड़ी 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 जाई अन आखी नगरी में नोतो दियाई के चालो रे, मारी नरंद है, आज विष्णु भगवान री पूजा करेगा, जो चार चार तो लाडू देगा अन चांदी रो कटोरो देगा। कुण नी आवे, आखी नगरी उल्टी न आईगी, छोरा छोरी ऊदी। अबे भाई तो बेन रो मुंडो देखे, बेन भाई रो मुंडो देखे, अबे कई करा। झट आई गई, लाइन लागी की विष्णु भगवान नु है। आज वणी बेन कई प्रार्थना कीधी, एक पग पे ऊभी, ओ विष्णु भगवान, मने सच्चा मन ऊं विष्णु भगवान आप टूटी रहा हो, तो अणा है जो सबने है जो चांदी रो कटोरो न चार चार लाडू दो। तीन दान वणी बेन है करुणा भरी पुकार कीधी। एक पग पे ऊभी रहीन विष्णु भगवान सन्मुख है चक्रधारी प्रकट व्या, लाइन लागी, सबने चांदी रा कटोरा दीधा, अन सबने चार लाडू दीधा है, अन लेन परा गया है। जदी ए जब भोजई पगां में पड़ी गी है, अन दुनिया सब देखवा लागी, सत री बेन है, बेन है, आज वणा कई कियो कोई नी है, नी है। उणी विष्णु भगवान री पूजा कीधी, जैसा विष्णु भगवान री पूजा सब करजो और सब सत रीजो। कुंवारी बेन बेटी माते कोई भी है, जो अधराम धरो मती। जय श्री कृष्णा, राधे राधे। ये आज शुक्रवार री कहानी कही रूं। जदी है, आज एक डोकरी है, आज जदी उणे एक बेटो न बेटा रो वेवे है, जदी है जो सब स्नान करवा जाई रहा है काती मीना रा, के जो बेटा ने बुलायो के ए बेटा, मूं भी काती स्नान करवा जाऊं। के हाँ माँ जा नी, के मैं जाऊं तो पछाड़ी मारो नरो ही काम है, गाया भैंसा रो, अन मारा शुक्रदेव रे आज कुण भोग लगावेगा, कुण सेवा करेगा? ए माँ बहू ने के नी बेटा, तू बुला, मूं बात करूं। जदी बेटा रो ने कियो है के लाड़ी, आज दोई टेम है जो शुक्र देवता रे, आज तू भोग लगाई दीजे, अन दही दूध जमाईन वेंचीन आई जाजे। के हाँ हाउजी जावो। जदी है हाउजी ते काती स्नान करवा निकली गया है, निकली गया पछाड़ी है जो बेटा रो पुगे जो दही जमावे, आ जो दही है पतरो पतरो छाछ है वेंचीन आवे, दूध में पानी कुड़े है, आ कुड़े है ने भगवान ने हंपड़ावे ने भोग लगावे। एक दन शुक्र देवता देखता देखता दांत काढ़ी रहे। आ जदी कियो है के या तो कई हमजी नी छोरी ने हंपड़ावे है ने धोवावे, जो दांत काढ़वा लगा तो वणी छोरी कियो दांत मती काढ़ो, के है जो मूं तो पानी कुड़ूंगा दूध में, न वेंचूंगा, तो मारो काम वेगा, मने हाउजी तो पया दे कोई नी वता आवेगा। के जदी तू असो क्यों करे, ने तो हंपड़ावे धोवावे, के मूं नी हंपड़ाऊं, ज्यादा दांत काढ़िया है शुक्र देवता, आ तो आपणी मूर्ति ने मूं बक्सा में छुपाई देऊंगा। जदी शुक्र देवता फेर दांत काढ़े, तो वा तो है जो सब पाड़ोसी ने सबने दूध में पानी कुड़ी वेंचे, दही में पानी कुड़ी दे, छाछ में कुड़ी दे, अन शुक्र देवता ने हंपड़ावे, भोग लगावे कोई नी है। यूं करता लगा वणा पति रो है, आ जो है जो केस चाली रो, नरे साल केस चाली रो, दावा पेशी चाली रा, जो वणा करतूत है, जो वणो पति हारी गयो है, अने घर में अन धन री कमी वेवा लागी है, वटी डोकरी मीना रा स्नान करी री है। यूं करता लगा मीनो पूरो वे गयो, डोकरी आई है। आ तो जदी पाड़ोसी देखीन बोलिया के है जो थाणी वहू है, आ जो देखो माने है जो दूध में पानी कुड़ीन देती, छाछ में पानी कुड़ीन देती, है जो माने तो भी नी रियो है। अन अब कई करा के वा मूं आई गई हूँ, अब करूँ। जदी है तो वा घर में आईन बेटा रो ने पूछ्यो है के काय लाड़ी, मूं तो घर भरियो धाक छोड़ीन गई, या कई घर री दशा कीधी है, के हाउजी, आ जो कई करूँ मैं, था पया दो नी मने, आज मूं तो पानी कुड़ीन वेंचवा लागी, के मारा शुक्र देवता रे भोग लगायो के नी लगायो, अन निलाया धुलाया के नी, जद के नी बोली कोई नी, बक्सा मूं काढ़ी न शुक्र देवता ने लेन आई गई है। अन तो शुक्र देवता फेर दांत काढ़वा लगा है के देखो, ई दांत काढ़ी रहा जो मैं रखी दीदा, के भगवान थने दांत काढ़ी दर्शन भी तो दीदा है, अन थे बंद कर दीदा और तू हमजी कोई नी है, थे देख अतरो अनर्थ कीधो, आ तो मारो छोरो कटे जेल में, के जदी अतरेक में उणरो बेटो भी आई गयो छुट्टी, माँ आवता ही घरे, के माँ, या काई घर री दशा वेगी? के बेटा, के जो देख, मने आज के माँ, तोने आवते ही तो देख, तू जाते ही मूं जेल में परो गयो थोड़ा दन हूँ, और घर री दशा वगड़ी गई, और तू आवते ही पाछो मूं जेल में आई गयो छुट्टी, के सारी गया। के ए बेटा, थारी ये सब थारी रोव री करतूत है। शुक्र देवता ने बक्सा में बंदी दीधा, ने तो भोग लगायो और दूध दही में पाणी कुड़ीन वेचती सबने। जो यो है जो भगवान अपने थाने फल दीधो ने थाने बंद वेणो पड़ियो, घर री दशा वगड़ी गई है। जद शुक्र देवता ने थे जो डोकरी है पाछा हंपड़ाया, धोवाया, पंचामृत हूँ बिठाया हरिया में मूर्ति ने, अन शुक्र देवता पाछा वणा घर में वरवा लागा है। जद वा बेटा रू पगा में पड़ी गई है, पाछी पूजा करवा लागी है। अन धन धान्य कोई कम पड़ी नी है, सब पाड़ोसी देखवा लागा के शुक्र देवता री पूजा करवा नी करवा, देखो कतरो अनत वेई गयो है। बोलो शुक्र भगवान की जय, शुक्र देवता की जय। वणी बेटा रो ने टूटिया, कने टूटो मती, हाउजी ने टूटिया, सबने टूटजो। शुक्र देवता री बात है, अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे। चैनल खोलीन लाइक जरूर करजो। राधे रो नाम लेवो, भाग जागी जाए। या है शनि महाराज री कहानी कही रू, आठों वार री कहानी कही रू, आठी वार रो है। आ जो कहानी हुणनी जरूरी है, चाहे वरत रो मत रो, आपा हांपड़ा धोवा, सेवा पूजा करा, वंडाला रे, आठों वार री कहानी हुणा तो अपना भाग जागी जा, भगवान डागर है। जद ये शनि महाराज री है, आ जो शनि महाराज है, आज पीपल रा नीचे बैठा बैठा श्री राम, श्री राम, श्री राम को बोली रहा है। अन जदी ये जो शनि महाराज आया है, हनुमान जी बोली रहा है, पीपल रा नीचे बैठता लगा श्री राम, श्री राम बोली रहा है। अन शनि महाराज आया है, को यो वांदर अठे बैठो बैठो कई करी रो है, अन कई बोली रो है। तो हे जो हनुमान जी ध्यान दे कोई नी है। फेर दूजो दन आयो है, हनुमान जी तो है आज पीपल रा वटे बैठा बैठा श्री राम, श्री राम, श्री राम करी रहा है। अने फेर शनि महाराज आया है के वांदर कई करी रो है। जदी वांदर ने है जो शनि महाराज बोलिया है के वांदर क्या कर रहा, के मैं जदी थारो बोलनो ही नी चाही रू, तो आप मने क्यों बोले ही रहा हो? मूं तो जय श्री राम, जय श्री राम करी रू हूँ। जो क्या कई चावो मारा कोड़ू? हनुमान जी क्यो के हे आज मूं तो हे जो थाने साढ़े साती लागणो चाहूँ। के आप कुण हो, साढ़े साती लागो, मूं कई पहचाणू नी। के मैं शनि देव हूँ, साढ़े सात रा लागू हूँ। के मैं कई जाणू नी के शनि महाराज लागोगा तो कई वेगा। के हे जो 2.5 वरस तो थारा माथा पे रहूंगा, अन 2.5 वरस पेट पे रहूंगा, 2.5 वरस हे जो पैर और घुटना में रहूंगा। तो सब बोले ना, कई क्यो बजरंग बली, हाँ, बजरंग बली कई क्यो कि लागणो वे तो लागी जा, ठीक है। हाँ, तो शनि देव है, आज जणी दाण बजरंग बली रा है, हनुमान जी रा मकसद में लागी गया है। अबे लागता ही आने क्यो एक पीड़ा वेवा लगी। शनि महाराज क्यो माथा में पीड़ा वेगा, पेट में पीड़ा वेगा, गोड़ा में पीड़ा वेगा। जब माथा में लागते ही 2.5 वरस रा जो है, जब माथा में पीड़ा लागवा लागी है, पीड़ा वेवा लागी, तड़पवा लागा बजरंग बली। तो अबे कई कीधो बजरंग बली तो पीगो हनुमान वाला, लीधो घोटो और दीदी चोट माथा में जजोर जजोरू। तो बस शनिदेव के बांदर ये क्या कर रहा, बांदर ये क्या कर रहा? के कई करूं, मारा माथा में पीड़ा वेई री है। मेरी गदा मेरा शरीर, तेरे क्या लेना देना, मेरी गदा मेरा शरीर। हाँ, तो मैं तो चोट दूंगा जजोरू। तो पछे कई कीधो शनिदेव, हाँ, मकसद मु, ए बंदर, रुक जा, मकसद मु उतरते ही पेट में लगी गया। तो अबे पेट में है, आज बजरंग बली रे पीड़ा वेवा लगी, अने तनक तरे पीड़ा वेवा लगी, सेन वेई री कोई नी। फेर बजरंग बली तो कई कीधो, फेर उठायो घोटो हनुमान जी रो और दीदी चोटा अटी अटी पेट में आगे पाछे दीदी जजोरू। अने फेर शनिदेव के, ए बांदर यो कई करी रो? आ मारे लागी री जजोरू। के लागी री तो मु कई करूं? मारो पेट मारी गदा, थारे कई लेणो देणो, मारो पेट मारी गदा, थारे कई लेणो देणो, बजरंग बली बोली रा। तब शनिदेव है, आज पेट में उतरी 2.5 वर रा पगा में परा गया। अबे पगा में पीड़ा वेवा लगी, शनिदेव पग में घुटना में रेवा लगा। तो अबे बजरंग बली तो फेर उठायो गदा और फेर दीदी जजोरू पग पे चोटा। तो शनिदेव रे जजोरू चोटा लागे, शनिदेव रे पीड़ा सहन वे कोई नी। के वांदर यो कई करी रो? मु शनिदेव हूँ, तू असी जजोरू चोटा क्यों देई रो? के थारे कई लेणो देणो भाई, मारो पग, मारा घुटना, मारी गदा, जजोरू देऊं। आज झट लीन है, आज तो शनिदेव है जो पग में निकली गया, साढ़े साती लागी कोई नी, पाछा निकली गया हनुमान जी रे में हूँ। झट है जो शनिदेव क्यो भाई तू कुण है? के मु तो बजरंग बली हूँ, राम रो भक्त हूँ। के बजरंग बली हनुमान वही तो नी है, मारा पिता सूर्य देव ने आज था मुंडा में नंगली काढ़िया है। हाँ, जो अबे हनुमान जी मन में मन में मुस्कुरावा लगा, पहचानी काढ़ियो कि सूर्य देव ने मुंडा में करी काढ़िया। के जदी शनि देव क्यो के बोलो बजरंग बली हनुमान बाला, मारे तो घणी पीड़ा वेई री, कई करूं? झट बजरंग बली पुगा, आज पीपो रो पीपो सरसू रो तेल लेई शनिदेव माथे उंदई दीदो है। जदी ठंडा वेई गया, वणा पीड़ा कम पड़ी गी शनिदेव रे। शनिदेव क्यो बोलो बजरंग बली, के जो भी मारो है मंगलवार रो व्रत रेवे, अन शनिदेव पे दीवो दीपक करे, पूजा करे, वणा राम भक्त रे कदी भी दुख ज्यादा देवो मती। ओ शनिवार रा दन है, आ जो कोई भी है जो कारा तिल, लोड़ो, लक्कड़ सब चढ़ावे, पूजा पाठ करे, और आपरी जो वणा ने जो कष्ट दो मती, जटू वरदान दीदा है शनिदेव। हनुमान राम भक्त रा वे, वणा ने शनिदेव पीड़ा दे कोई नी। बोलो शनिदेव की जय, बजरंग बली की जय। जय श्री कृष्णा। या सूर्य भगवान री कहानी कही रूं। हे जो सूर्य भगवान है, आज दुनिया ने पुरवा निकली रहा है, कीड़ी ने कण, हाथी ने मण, कने भूखा राखे कोई नी है। जदी सूर्यदेव रानो देव क्यो, को सूर्यदेव, आप भोजन जीमी जावो। के नी, मारे भोजन तो नरो ही मिली जागा। जदी ये राना देव क्यो के मारा सिवा भोजन आपने कुण जिमावेगा? के हे, आज एक दन है, आप ही मारा लारे चालो, देखो मने कुण कुण जिमावे न कुण नी जिमावे। के हे जो जद लारे वेवा लगा राना देव, तो सूर्य भगवान क्यो अणी दसा हूँ कठे वेई रा? जदी गुजरी रो भेष कीधो है, गुजरी रा कपड़ा पेरिया है, अन सूर्यदेव रे लारे राना देव वेई गया है। जाता जाता है जे खेत में उतरिया है। अबे भोग री वगत वेगी सूर्य भगवान री, राना देव के अबे थाने भोजन री टेम वेगी, कुण जिमावे? झट है जो खेत में उतरिया है, ते किसान है, खेत खोदी रो है। खेत खोदतो खोदतो वणी गन्ना में रोटियां बांधीन लावे, गन्ना रो खोली रो और गुड़ और रोटी मक्की री, बाजरा री और घी रो लोंदो, गुड़ गोर, दही, अन लेई, अन सूर्य भगवान उबा लगा पछाड़ी, गुजरी रो भेष करी राख्यो, अन वणे मनक रो भेष करी राख्यो, अन वणी सूर्य भगवान आड़ी नारतो गयो, अन कई क्यो वणी किसान, लो सूर्य भगवान, लो भोग। जदी ए जे राना देव बोली, के का बासा कंडे भोग लगाई रा? के थारा माटी रे। मने गुस्सो आयो के भोग सूर्य भगवान ने लगाई रू, तो ही पूछी री, के बासा कंडे लगाई रा? के थारा माटी रे। तबे सूर्य भगवान, राना देव दोई हामा तामा मुंडा देखे है। आज जटू है, आज जदी क्यो एक सूर्य भगवान ने राना देव पगा में पड़ी गया कि आपरो परचो लेवा ने मूं निकली हूँ, पण आपरे तो देखो भोग लगी रा, भोग लगी रो। और अनजाना में कई मैं पूछ्यो गुजरी रा रूप में जोई वणा देखो अनजाना में कई क्यो थारा माटी रे लगाई रू, सूर्यदेव लगी रो है, जाणी लिए है। आज कोई है जो परचो सूर्यदेव रो भगवान रो परचो लो मती, भगवान साक्षात है, भगवान ने आपा जटे जावा, जटे आपा भोग लगावा, भगवान भोग अर्पण करी ले। राना देव परचो लीधो, राना देव ने देखो परचो दीधो है। सूर्य भगवान की जय। जो सूर्य भगवान री कहानी केवे, आज वने धन ध्यान हूँ है जो कदी कमी वे कोई नी है। या कहानी है सूर्य भगवान री, अधूरी कहानी लागे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। राधे राधे, राधे राधे चैनल खोलीन देखजो तो राधे रा नाम लेवो हुए। आज आपरा भाग जागी उठे वे, लाइक जरूर कर। जय श्री कृष्णा, राधे राधे। ये भोलेनाथ जी की कहानी कह रहा हूँ, सुनना ध्यान लगाकर। अच्छी लगे तो लाइक और सब्सक्राइब करना मत भूलना। जय श्री कृष्णा, राधे राधे। जदी है जो एक नगर में है, ब्राह्मण और ब्राह्मणी रेवे है, वे बहुत भोलेनाथ का भक्त वेवे है। भोलेनाथ रा भक्त वेता लगा, पण वणा रे घर रो कोई गुजारो पूरो वे कोई नी है। तणी लिए है, जो ब्राह्मणी है, जो वा भी है, जो कहानी किस्सा केती ही घर घर जाई, अन वने सीधो मिली जातो, तो कणी दन पूरो मिली जातो, कणी दन नी मिलतो, आटो, दाल, चावल सब पेटियो पूरो मिली जातो। जद यूं करता लगा नरई दन वी गया, तो ब्राह्मणी बामण ने क्यो, क्या भोलेनाथ, भोलेनाथ करो, अपने घर रो गुजारो पूरो वे कोई नी है। ए जो थोड़ो सो ए कम करो पूजा पाठ। के पछे ब्राह्मण बोलियो ब्राह्मणी ने के ए भगवान, भोलेनाथ रे लिए असो मत के, भगवान है, आज सब देखी रहा है, जो अपने धीरे धीरे सब सही वेगा। भोलेनाथ री अटूट भक्ति नी छोड़ा। जटे जो करतो रियो है। जदी एक दन रो समय व्यो, भोलेनाथ ने है बील पत्तर, आकड़ो, धतूरा सब चढ़ाई आई रो है, आई गयो है, झट लईने जो पछे भोलेनाथ रा अटे है, जो एक धनी सेठ है, गाम रो सेठ है, वो भी भोलेनाथ रा दर्शन करवा जाई रो है, जो वो है जो पंक्तियां पे बेई गयो है। अठी भोलेनाथ और नंदीकेसर दोई वातां करी रहा है के भोलेनाथ, नंदी उठो वेन बोली रो के नंदीकेसर के भोलेनाथ, यो ब्राह्मण अतरा साल वी गया आपरी सेवा करता करता, पण वो है जो दुखी रे दुखी रे। उणी ब्राह्मणी है जो रोज केवे है, कणी दन तो मने खावा रो मिले, कणी दन नी मिले, पण अटूट भक्ति भोलेनाथ री वणी नी छोड़ी। आक धतूरा लाई अन चढ़ावे आकड़ा अन सब करे। जदी भोलेनाथ क्यो, ए नंदीकेसर, मैं भी चाहूँ धनी ब्राह्मण है, जो ब्राह्मण है, जो भी सुखी रहनो चाहे, धन धान वचित नी रहनो चाहे। है जो अबके शिवरात्रि आई री है, आज जतरा अणी आकड़ा रा फूल चढ़ाया, धतूरा चढ़ाया, बेल पत्तर चढ़ाया, जतरो हूँ चार गुणा करीन अने पाछो घर में टूटमाल वे जागा, धन धान भराई जागा। जदी वो धनी सेठ है जो खिड़की मूं देखी रो है, बैठो लोको पंक्तियां पो आवाज में हूँ कठूं आई री भोलेनाथ री। आज नंदीकेसर ने और भोलेनाथ ने वातां करता लका हुणी काढ़ियो। जो झट वो तो हुणी अन वणी ब्राह्मण रा घरे गयो के ब्राह्मण ने क्यो, ब्राह्मण देवता बारने आवो, के आप है जो अतरा वर्षों भोलेनाथ रे आकड़ा, धतूरा, बेल पत्तर चढ़ाई रहा हो, वो फल मने मिले, वणरा बदले 500 मुंदड़िया देऊं होना री, के आप ले लो। जदी ब्राह्मणी अन छोरा छोरी सब देखी रहा, अन ब्राह्मण वणी लुगाई आड़ी नारियो, आंखां में चमक देखी छोरा छोरी ने, ओहो, 500 सोन मुद्रा होना री कने केवे के मैं आखी उमर बेल पत्तर चढ़ायो, आकड़ा चढ़ाया, धतूरा चढ़ाया, जो सब रो फल अने मिली जागा। तो ब्राह्मण थोड़ी देर तो होच्यो, अने पछे वणी धनी सेठ ने क्यो के वाह, ई मुंदरा ले ला, अबार तो मां सुखी रांगा, मिलेगा जणां मिलेगा। 500 ही मुंदरा सोना री है, 100 मुंदरा ले लीधी है। अन भोलेनाथ रा वटे जईन क्यो है वणी ब्राह्मण के भोलेनाथ, जतरा ही मैं आकड़ा धतूरा चढ़ाया, बेल पत्तर चढ़ाया, जणरो फल है, आ जणे सेठ ने मिलनो चावे, धनी सेठ ने, के वाह, जदी है जो अबे शिवरात्रि आई गई है, अन वो सेठ है, आज जाइन बेई गयो, क्यों वणी पेला वातां हुणी काढ़ी, दोया री, भोलेनाथ री और नंद किशोर री, के ओहो, चार गुणा धतूरा बेल पत्तर रो फल देगा भगवान भोलेनाथ वणी ब्राह्मण ने, जो मूं ले लेऊंगा। जदी है जो वो बैठो रियो, बैठो रियो, शिवरात्रि आई गई, पूजा पाठ करीन, अबे भोलेनाथ देवे, अबे भोलेनाथ टूटमाल वेवे। झट बैठो रियो, आ तो जतरेक में है जो होना चांदी री हीरा मोती री पोटली आईन पड़ी है, वणरा आंगणे बड़े सामने। आ झट वणी तो उठाई लीधी है, उठावा लागो, उठाई तो लीधी वणी पोटली हीरा मोती जवाहरात री, बड़ो बड़ो होना रा डरका, आ हीरा मोती रा झट लेवा लागो। ओ धनी सेठ तो बठे चेंटी गयो है, चेंटी गयो है, तो अबे वो उठवा री कोशिश करे तो उठे कोई नी। आखी रात वो धन सेठ है जो बैठो रियो है, बैठो रियो। तो अबे पछे भोलेनाथ क्यो के धनी सेठ, थार पा धन वेता लका थे लालच कीधो, वणी ब्राह्मण है जो मने सच्चा मन नूं है जो आकड़ा धतूरा बेलपत्तर चढ़ावे, भोलेनाथ री सेवा करे, और थे वणरो फल है जो थे ले लीधो अतराक सोन मुंदरा में वणरे, वो तो गरीब धनी है। आज उण लुगाई री आंखां में चमक देखी न औलाद तारी ने थने देई दीधो, अतरो वो ब्राह्मण धनी है जो थने सब फल थने देई दीधो। अबे है आ जो तू न उठ, अठूं चिपकी गयो है, उठणो चावे, आ तो 500 सोन मुंदरा और दे, और या पोटली वणी है जो ब्राह्मण ने दे, आ तो तू अठूं उकले, दूजी उकले कोई नी। अबे धनी सेठ के परभाती है, आज मनक भेरा वेगा तो लालच कीधो रे, लालच कीधो रे। झट वणी हाँ भरी है, ब्राह्मण ने बुलायो है, 500 सोन मुद्रा दीधी है, अन वा पोटली दीधी है, और भोलेनाथ री है। आज वो ब्राह्मण अटूट भक्ति करे, चढ़ावा लागो बेल पत्थर, जल, अन आकड़ा रा फूल, अन धतूरा, अन वो धनी सेठ ही है। आज भोलेनाथ रो परम भक्त वे गयो है। वने भोलेनाथ वने टूटवा लगा है के जो दूसरा रो फल है, आपां लां जो पूरो वे कोई नी, जणरो फल, जणरो दुख, जणे ज भुगतणो पड़े है। वणी धनी सेठ कीधो है, जसो कोई करो मती, हुंकारा देई रा वे, आ जणा नहीं टूटजो। वणी ब्राह्मण ने पछाड़ियों टूटिया जैसा जो कहाणी रो सरवर करी रो वे वणा ने टूटजो। अधूरी कहाणी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। चैनल खोलजो, सब्सक्राइब करजो, राधे रो नाम लेवा भाग खुली जावे। या हनुमान जी री कहाणी कही रूं छोटी सी। देखो एक बाई है, आज हनुमान जी री सेवा करे, हनुमान जी री सेवा अणी प्रकार ऊं करे, रोज उठी वे है, अन हनुमान जी रे जे चोखा पाटला करे, अने रोट बनावे न गुड़ रखे, गुड़ बुमड़ा रखीन भोग लगाईन पछे वा डोकरी खावे है बाई। अन रोज रो नेम है, क्यो हनुमान जी, मूं थाणी सेवा करी रूं, हाँ, जवानी में, आप बुढ़ापा में मारी सेवा करजो। रोज यार यूं रो यूं करती, उठी वेती, हांपड़ती, धोवती, चोखा पाटला करती, रोट बनावती, अन गुड़ री डड़ी रखीन गुड़ चणा, अन वा भोग लगावती, गजन बोले, अन बजरंग बली रे, हनुमान जी रे भोग लगावती, अन भोग लगाईन कई केती, ओ बजरंग बली, हनुमान बाला, मूं थाणी जवानी में पूजा करी रूं, सेवा करी रूं, थां मारा बुढ़ापा में करजो। यूं करता लगा रोज हे जो डोकरी चोखा पाटला करे, रोट बनावे, गुड़ चणा भोग लगावे। एक दन रो समयो व्यो, समयो कोई बैठो रे कई, समयो तो चालतो चालतो बुढ़ापो आई गयो। अबे वणा बूढ़ी माई रो हालत चाले कोई नी है, तो भी वा धीरे धीरे उठे है, वणे चार बेटा रुआ है, अन वणा ने के मारे भोग लगाई दो बजरंग बली रे। को बाई, थाणा रो काम थां करता रो, तो वे भोग लगावे कोई नी, वणी हालत नी चाले, तो रोट बनावे, गुड़ चणा रखे, हे जो बजरंग बली रे, हनुमान जी रे भोग लगावे, को हनुमान जी, मारी शक्ति चाली री नी, मूं थाणी सेवा करी रू, बुढ़ापा में मारी सेवा करजो। वा यूं करता लगा डोकरी तो पाकते पड़ी गई है। अबे बेटा रुआ के अबे कटे जाएगा। जदी है जो वणा ने है, आज दो दो रोटी देवे, वी तो दवाई तो दन पे दन हुकावा लागा है। अन भोग लागे कोई नी, खावे कोई नी, भूखा मरे है। जदी क्यो है बेटा रुआ चार ही, ओ पड़िया पड़िया बिछावणो तोड़ी रहा है, अणा ने ते कमरा में बंद करी दो। आज ई तो बाई है जो महीना हुकीन मरी जागा, तो वणा रे एक रोटी, आधी रोटी, एक रोटी हरकावे है। अन वंडो है जो वा डोकरी है, आज लो बजरंग बली, लो भोग लो, पछे मूं यो कवो खाऊं, पछे बजरंग बली है। आज देखवा लागा, ई तो बेटा बेटी अंडी सेवा करी रहा कोई नी, अन और कोठड़ी में बंद करी काढ़ी ने एक रोटी देई रहा, अन वा बजरंग बली रे एक रोटी रो मारे भोग लगाई दे, अन वा कवो कान खावे, न डोकरी तो हुकाई बिछावणा में उठी वे कोई नी है, वा भूखा मरती मरती पाकते पड़ी गई है। जदी बजरंग बली आया है, कमाड़ खोलियो है, वी तो बजरंग बली की चंटी लगावे, जण में खुली जाई, ओने पड़े ऊबर ही गया, के वो उठ बाई उठ, के बाई कुण हो? के थां उठ, लाल लंगोटी हाथ में गोटो, बजरंग बली के ज मूं आई गयो हूँ, लाल लंगोटी हाथ में गोटो, बजरंग बली आई गई, गुड़ रोटा रो भोग लगा बाई, के मूं कटू लगाऊं। देखे तो डोकरी छोटो सो है जो हनुमान जी वणी ने आई गयो, हनुमान जी रो रूप यो मुंडो हनुमान जी रो, अने लाल लंगोटी, हाथ में गोटो, डोकरी तो बोले, ओ बेटा, अबे मूं थारे कटे भोग लगाऊं हनुमान बाला? को बाई, आप मारी जवानी में सेवा कीधी, अबे सेवा करवा रो मौको मारे मिलियो, मूं करूंगा रोज है। आज हनुमान जी रोज आई जा, रोट और गुड़, घी, चणा लेन मसरी चुरी डोकरी ने खवाई, बेटाई मालिश करी, अन हनुमान जी परा जा। यूं करता लगा दन चिड़िया नरे दन वे गया। अबे डोकरी लुगाया केवे चार ही बेटा रोवा, बेटो आवे के खवायो, खवे काड़ी रोटी, माँ तो उठी उठी कोई नी वे, मोड़ा वेगा आवे बेटा तो देखे कोई नी लुगाया रे चक्कर में, के रोटी दीदी खाली वो पूछे के देई दीदी ने खाई होई गया माजी तो। और डोकरी बापड़ी भूखा मरी री है, हालत चाले कोई नी। एक दन पुगी है, हाँ, जो बेटा रुआ देखे, तो हो डोकरी तो इस मुंडा पे तेज आई रो, चलक आई रो, डोकरी तो हौस हुई री है। और एक रोटी तो दान भोग लगावे, भूखा मरे, अन अतरो तेज शरीर पे कटू आई रो, अतरो तपू तपू मुंडो करी रो, रुपारी वेगी डोकरी तो। जदी ए छुपीन देखे तो कई देखे तो एक जणो कोई है उल्लंघीन जाई रो, एक बेटा रो देखे, दो बेटा रो देखे, चार ही देखे, ओहो, ये तो कोई न कोई आवे, आज डोकरी ने खवाइन परो जान या कई न कई राज है। जदी बेटा ने कियो के देखो, देखो, थाने बाई ने मां रोटा दा, मैंने खाए न पिलंग तोड़े न माचो तोड़े, खाई पीन मस्त वेई री, कोई आवे है, आज और कई खवाई पीवे न परो जाए। जदी बेटा कियो के देखा, मां भी देखा, झट बेटा है जो उबर यार आखी रात होता कोई नी देखे कई है, तो वे हनुमान जी आया, लाल लंगोटी हाथ में गोटो, ले माँ गुड़ रोटी, अन चूरमा रो करीन खवाई रहा है। झट हनुमान जी ने देखी, अन बेटा बोलिया के माणी माँ, माँ सेवा करा, तू क्यों करे? सेवा करता थाणी माँ री पेला करता, मूं तो बजरंग बली हूँ, हनुमान जी हूँ, जो चारी पगा में पड़ी गया, थारी माँ ने थारी चारी लाड़िया भूखा मरी री, पाकता मूं नी उठो वेवई रो, मूं मूत्र वेई रो नी, मैं आईन मालिश करी, डोकरी ने मारी जवानी में सेवा कीधी, मैं बुढ़ापा में कीधी, चार बेटा विया था, कई सेवा नी कीधी, थाने चारा ने पालिया, पच्चा मोटा कीधा, पनाया, लुगाई लाया ने कमरा में बंद कीधी, भूखा मारी, हनुमान जी ने मारे खाली भोग लगायो, जण में देख मूं हनुमान जी है जो सत सत पे है, डोकरी पूजा करती, अणी मारे जवानी में कीधी, मूं अने बुढ़ापा में करी रूं। चार ही है जो बेटा पगा में पड़ी गया, बजरंग बली रे, बजरंग बली रे। अने डोकरी कियो मारे बेटा ने माफ करो। अन धन ऊं डोकरी रो है जो घर भरी दीदो है। अने चार ही बेटा रो वा माफी मांगवा लागी, वणे बेटा रो वा कीधो जसो कोई करो मती, बजरंग बली वणी डोकरी ने टूटिया है जसा सक्कर जान ने टूटजो, वणे आवे तो माणे घरे आवजो। बजरंग बली, हनुमान बाला सबने टूटजो, हुंकारा दे रो वे घणा घणा टूटजो। अन राधे राधे चैनल है, आज खोलीन लाइक करे, वणा ने टूटजो। बजरंग बली की जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो।